चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन, तू हो चुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। पैदा होले लाडली ता खुशी छा जाला, माई बाबा के लाडली खिलौना बन जाला। खेलत खेलत भैलू सयान कब बैठावे के डोली में रहल अरमान बड़। फिर एक दिन बिटिया पराई हो गई, बेटी बन गई दुल्हन। तू हो चुटकी दुल्हन सबकी प्यारी दुल्हन। ला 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 रउआ के डर के खातिर हम सोनिया से ब्याह न कैली। बेचारी छोटकी भाजी आज तक ही न जल पति का प्यार का होखेला। एगो भारी लड़की के खातिर आपन सगा बेटा के बेदखल करत बाड़ा बाबूजी। अरे मर गइल तोहार बाबूजी। बाबूजी राजेश भैया के घर से निकाल देलन। हम अंजलि जैसन अच्छी लड़की के राजेश के ब्याह करके बड़ा भूल कैली। का मतलब? मतलब कि राजेश अंजलि के अपना पत्नी न मानेला। बड़ा अरे हमनी के तो कब्बो न मालूम चलल कि राजेश बाबू अंजलि से प्यार ना करत हुई। तभी तो धर्मदास केकरो के मालूम ना पड़ल कि दोनों में कितना दूरी बा। तो दिल बैठ जाए ये सुनी के कि एगो कमरे में रहने के बाद वो दोनों अलग अलग सुतेले। ऐसन काहे? अरे हमार बबनी से ऐसन कौन गलती हो गई कि जेका खातिर राजेश बाबू इतनी बड़ी सजा देत बाना? गलती तो हार बिटिया से ना भइल बा धर्मदास, गलती तो हमार बा कि राजेश के वो और से प्यार करेला। यही से अंजलि के अपनी पत्नी स्वीकार ना करेला। धर्मदास हम तोरा से माफी मांगे खातिर फोन कैले बानी। हमार भूल बा, हमके माफ कर दे, माफ कर दे भाई।
अरे सोना जी, का हो? का बात बा? बड़ा चुपचाप बैठल बड़ा। कुछ नहीं। कुछ ना कुछ बात तो जरूर बा, तभी इतना गुमसुम है। बेटी के बाप है ना, सोचे के तो पड़ेला ना। का भइल बा? हमनी के लागत बा कि अंजलि के ब्याह राजेश बाबू से कह के हमनी के बहुत बड़ी भूल कैले बानी। हम तो पहले कहत रही कि अंजलि ससुराल में खुश नहीं बा, ओकरा जरूर कोई ना कोई दुख बा। सच कहत बानी। समधी जी के फोन आयल रहल, वो कहत रहल कि राजेश और अंजलि के बीच प्यार नहीं, कड़वाहट भरल बा। सच कहत बाबू, हमने से बहुत बड़ी भूल हो गई। हमने के अपनी बेटी के सुख दे के बजाय उसका दुख के आंगन में भेज देली। बाबूजी, कहाँ भइल बा दीदी के? भइल का बा? तोहार अंजलि दीदी के तन मन में दुख के कांटा चुभत बा। एकर मतलब हमार शक सही बा। हम जोन सुने रहली उहे बात बा। दीदी के हुआ जरूर कोनो ना कोनो परेशानी बा। तू चिंता मत करा, अब हम चुप नहीं बैठा। राम मनोहर भैया से अब ही हम बात करब। हम अपनी बेटी के और दुख ना सहे दे। हम चलब रउआ साथे। हम अपन अंजलि के दुख में ना देख सकेली। ओकर कोई ना कोई समझौता कराई के परी। चली। तू एक काम करा, तू चला, हम आवत बनी। ठीक बा। अरे का बात है महेश बाबू, तोर बिजनेस ट्रिप ठीक ना रहल का? अरे गुस्सा में आके ब्रीफकेस के फेंकत बाड़ा। ये बात नहीं के बाबूजी, ये गुस्सा हमार बिजनेस ट्रिप खातिर नहीं खे। तो हमार बिजनेस ट्रिप तो खूब नीक भइल, बाकी का? बाकी वो राजेशवा से बात करके हमार दिल खराब हो गई बाबूजी। राजेशवा से तो हर भेंट कब भइल? भेंट ना भइल बाबूजी, मोबाइल पर बात कैले रहल। बाबूजी वो हमसे ऐसन बात करत रहल जैसन हम ओकरा के बड़ भाई नहीं के। कहाँ गई तमीज? ये सुन के हमके कोनो आश्चर्य ना भइल। राजेशवा से हमके यही उम्मीद रहे। हम कुछो समझ ली ना बाबूजी। राजेशवा से कौनो बात भइल बा का? हम राजेशवा के घर से निकाल देले बनी।
जमीन जायदाद धन दौलत से बेदखल कर देना। का कहत बड़ा बाबूजी? कहीं हम सपना तो ना देखत बानी? ना, तो कौनो सपना ना देखत बाड़ा। हम साचो ओकरा के जमीन जायदाद से घर से बेदखल कर देने वाले। पर काहे? वो कौनो गलती कैलस का? वो इतना गलत कैलस कि हम ओकरा के जिंदगी भर माफ ना करें। और वो का गलत कैलस तू सुन ली है तो तू ओकरा के जान से मार दे। वो का कैलस बाबूजी? राजेश्वा तो कमीनेपन में सबके पीछे छोड़ देलस। हम तो सपने में भी ना सोचत रही कि वो इतना जल्लाद निकले। अब तू बतावा कि हम ओकरा के घर से निकाल के जमीन जायदाद से बेदखल करके गलत कैली के सही? बिल्कुल सही कहले बाबूजी, बिल्कुल सही कहली। बल्कि हम तो कहत रहे कि ओकरा के इसे भी भारी सजा देवे के चाहिए। बेचारी छोटकी बहू पर का बीतत हुई। इतना जुल्म सहे के बाद भी वो बेचारी मुंह से कुछ ना कर। अब समझ में आवत बा बाबूजी कि जब हमने राजेश्वा के एक बार कहत रहले कि वो अपन पत्नी के साथ हनीमून मनावे के खातिर कहीं बाहर जाए, काहे के आनाकानी करेस। ये राजेश्वा बहू के साथ साथ अपना बूढ़ा बाप के ससुर के भी मार देलस। कोनो तकलीफ नहीं की? अरे हम एकदम सच कहत बानी, हम एकदम ठीक बानी। हमरे को कोई फोन करके कहल कि तोहार के ससुराल में कोई तकलीफ बा? बहू हमें पूछे चाहतनी कि तोहरा के यहाँ का कष्ट बा? तू दोनों प्राणी कहे के तो पति पत्नी बाड़े, लेकिन रात में दरवाजा बंद करके दोनों अलग अलग बिस्तर पे सूतले बाड़े। और दीदी का हमने गैर रहे जो तू हमरा से ये बात छुपावत रहलू और अकेले ये जहर पियत रहलू। अरे दीदी रउआ कहाँ गेल रहली? महेश भैया बाहर से आगे बाड़ी। अच्छा हाँ, और ये भी कहत रहनी कि उनका अपन भाई से ऐसी उम्मीद नहीं के।
कहाँ बाड़ा महेश भैया? तनिक उनका बुला ले। हाँ महेश भैया। प्रणाम महेश भैया। महेश भैया प्रणाम। प्रणाम। हम राजेशवा के बारे में सब सुन लें। सुन के बहुत दुख भइल। ये तोहरा जन के साथ हमार ऑफिस के गुप्ता का करत बा? यही वो आदमी बा महेश भैया जिनके चलते राजेश भैया के पोल खुलल। का? हम कुछ समझ नहीं ना। ये गुप्ता कैसे पोल खुला? हम ही इन लोग के बतैले रही कि राजेश साहब अपन पत्नी के खाली नाम के पति बड़े। साचो में पति के प्यार ना कर देवेले। ये बात तोहरा के कैसे मालूम चला? कहा कि वो हमनिए के प्लान रहे। छोटकी बहू के बदनाम करके कलंकित साबित करेंगे। का? ससुर तू हमार छुटकी बहू कलंकनी साबित करना का चाहा? हम तोहरा के नहीं छोड़ब। ससुर तू हमारे बहू कलंकित करना का महेश भैया इनमें एकरा उतना गलती नहीं के जितना राउर की बीवी अंबिका के लिए। का? हम समझ ली ना। माने ई महेश भैया कि ई सब अंबिका दीदी के चाल रहे। ओ तू बतावा गुप्ता। हाँ अंबिका जी छोटकी बहू के कलंक नहीं साबित करे खातिर साजिश रचले रही और ओकरा खातिर हमरा के 10,000 रुपया भी देले रही। का? वो ये साजिश रचत रहे हैं? हाँ वह हमरा के बतले रही कि राजेश साहब अपन पत्नी के दर्जा ना देवेले। ओकरा के साचो के प्यार ना करेले हो। केहू दोसर लड़की सोनिया जकर नाम बा ओकरा से प्यार करे। ओकरा ये मजाल और तू
तू हमनी के साथ नमक हरामी करत रहल हैं? माफ कर दे। हमनी के साथ नमक हरामी करत रहल। माफ कर दे। महेश भैया रहे दा, हमनी के एकरा के सजा दे देले बानी और एकरा से हम एक वादा ले ले बानी कि अगर ये हमरा के साथ दे तो एकरा के इतना कठोर सजा ना हुई। तो उन्हीं के कहे के खातिर हम एकरा के छोरत बानी। नहीं तो अंबिका, हम तो उन्हीं के एकरा के खातिर सजा जरूर देब। अब हमार घर का दरवाजा तोहार खातिर हमेशा हमेशा के लिए बंद हो गइल बा। तोहार बबनी के साथ जौन अन्याय हो रहल बा ओकरा खातिर हम माफी मांगत बानी। बाकी तोहार दीदी के साथ जो कुछ भी भइल बा ओकरा खातिर ई घर में रहल वाला सब जन जिम्मेवार बा। तू हो छुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन, तू हो छुटकी दुल्हन सबके प्यारी दुल्हन। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के, रखी है तुमान अपना घर संसार के। मंगिया से नूर शोभे सजना के नाम के, रखी है तुमान अपना घर संसार के।